सेव पति देव खाती बा, पति देव खाती बा। ना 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 ई सरवा सेव नहीं हो सकत। अरे सेव तो साइज में छोट छोट होला, ई तो साला साइज में बड़का बड़का बा। एकरा के सेव मत कह, एकरा के तरबूजा कह, कह से कि ई सरवा साइज में बड़ बड़ बा। आ चलो सपोज डेट मान लेता नहीं कि तू है अपन दोनों सेव पति देव खातिर बचा के रख ले बारू, तो चोली के पागा में बढ़िया से बांध के रखो, ना तो चोली से झाकी तो सरवा दाब के फोड़ दिया सो। दिन से आइलू है कार से रात भर। अरे साला कौन पागल खाना से तोनी के फरार हो के आइल बारा सो रे होई डांस हो, हेकरा के डांस कहल जाला रे साला। तोर दहिना हाथवा साला ओकर चोली पर जाता, एकरा के डांस ना कहल जाला साला, एकरा के चुतिया कहल जाला। हई जोन सोशल मीडिया पर आके आंट गांड हिलावो तरह जा साले, सोशल मीडिया पर सबके दिखाओ तरह जा, तो तनी बढ़िया से दिखाओ जा, ना तो इतना ज्यादा चप्पल जूता के बारिश होई ना कि साले तनी के गाड़ एक के दिन में गुड़गा हो जाई। हमारा नजरी के सामने अगर ऐसे ऐसे आवाज रवा जा तो साले गैस से मार के गांठ फाड़ दे। सच में दादा ही दादा।